आगमन काल केर चौथा इतवार केर चिंतन। प्यारे भाई और बहन मन, हमरे मन देखते देखते आगमन केर चौथा इतवार में पहुंच गेली। गेलक 3 हफ्ता से हमरे मन तैयारी करते आवाथी। पहला हफ्ता हमरे मन ईश्वर के प्रतिज्ञा ऊपरे विश्वास और आसरा कर ली। दूसरा हफ्ता में हमरे मन यही कर ली कि परमेश्वर हमरे मन के अपन ईश्वरीय शांति के देवे खोजेना। फिर तीसरा एतवार परमेश्वर के अनमोल वरदान के झोंके के लगिन हमरे मन खूब आनंद से तैयारी करते अली। और आज चौथा एतवार में माता कलिसिया हमरे सब मन के ई याद करवायल कि परमेश्वर अपन सबसे महान कीमती वरदान, प्रेम भरा वरदान अपन बेटा के हमरे मन के देवे लगिन तैयार आहाए। एह विषय में संत पौलुस रोमी मन के चिट्ठी में कहे ना कि युग युग से नबी मन के वचन द्वारा ऐलान करल रहस्य जे लुकाल रहे, परमेश्वर हमर लगिन हमर समय में प्रकट कर दिलाए। और यह रहस्य के आज के पहला पाठ में हमरे मन सुने पड़ली कि का लिखे नबी सामुएल राजा दाऊद जब परमेश्वर लगिन मंदिर बनाए खोजलाए तब के कहलाए, हे राजा दाऊद, मैं तो तोके भेड़ी चरवाहा से चुन ले लो और इसराइल के राज सिंहासन दे लो। तोय मोर लगिन मंदिर नहीं बनावे, मगर तोर कोख से उत्पन्न तोर बेटा एहे सिंहासन में विराजित होवी और उकर अंत के उकर राज के अंत के हियो नहीं होवी। और एहे द्वारा एहे करार द्वारा मनो परमेश्वर राजा दाऊद के वंश से अपन बेटा के भेजक लगिन करार कर लाए। मनो हमरे मनवा जैत लगिन एक नवा असरा के असपैणा बन लख। और आज के सुसमाचार के देखे गेले कोई साधारण मनवा नहीं, मगर परमेश्वर के भेजल स्वर्ग दूत गैब्रियल कुमारी मरियम ठिन अलाए मुलाकात कर लाए और कुमारी मरियम के कहलाए, प्रणाम कृपा पात्री, प्रभु रौरे संगे आहाए। देखो प्यारे भाई और बहन मन, स्वर्गदूत कुमारी मरियम के इतना आदर और सम्मान कर लाए कि उकर नाम तक नहीं लग लाए और उके प्रभु के शुभ संदेश के सुना लाए। ईसन लगलक मनो ई दुनिया लगिन ईश्वर के भेजल दूत और कुमारी मरियम के मुलाकात सबसे महान पवित्र सुंदर मुलाकात रहे। और यह मुलाकात में कुमारी मरियम अपन दिल खोल के ईश्वर के वचन के अपन मन में, दिल में और अपन कोख में ग्रहण करते हुए कहलाए, देखू मोय तो प्रभु के धंगरीन है को राउर वचन मोर में पूरा होवक। एहे वचन द्वारा कुमारी मरियम परमेश्वर के रू महान ईश्वरीय वरदान के, ईश्वरीय भेंट के, ईश्वरीय महान प्रेम के चिन्ह के वो अपना लाए। और यही घटना द्वारा कुमारी मरियम के हाँ भरल द्वारा मनो हमरे मनवा जैत के मुक्ति इतिहास दुनिया लगिन हमर सब मनवा जैत लगिन शुरू होलक। स्वर्ग के दूरा खुल गेलक। यही आसरा के तो ढेर मनवा मन आसरा करत रहाए, मगर एहे वरदान कुमारी मरियम केर नसीब में जुटलक। कुमारी मरियम एहे वचन के हाँ कहल द्वारा मानो प्रभु यीशु केर आयो केर एक रिश्ता बनलाए, जोसेफ उनकर अब्बा बनलाए। और यह लिखे, प्यारे भाई और बहन मन, ई क्रिसमस द्वारा हमर यीशु संगे परिचय का हेलक, का परिचय है के यहे तो हमर लगिन क्रिसमस के संदेश होवेला कि परमेश्वर अपन स्वर्गीय खजाना से हमर लगिन स्वर्ग से अपन भेंट, अपन दान, यानी अपन बेटा के हमरे मन के देवे खोजलाए। का हमरे मन परमेश्वर के रोहे वरदान के झोके के लगिन तैयार अही? मोके याद आवेल, एक बेर एक राजा अपन बगीचा के कुआं के पानी के अटुआए खोजलाए। वो आदमी मन के बोलालाए और कहलाए, ई कुआं के पानी के तोहरे अटुआए दवा, बल्टी से निकलाए निकलाए के अटुआवा। ढेर आदमी मन उकर में से पानी खींचत रहाए। खींचते खींचते जब थक गलाए ऊ मन, केव केव मन कहलाए, भला राजा काले पानी उटुआ थे? का दरकार है कुआं के अटुआए? एक दुई करते करते ढेर मन चल गलाए, मगर एक जन बहुत विश्वासी, बहुत ही लगन आदमी रहे। उगो अंतिम तकले, सांझ तकले सोचलक, काले राजा पानी उठवा थे? मोर से का मतलब है? राजा तो मुके तनखा देबाई, वो करार कई रहे, मुके आज दिन भर के मल गुजारी देबाई। से लगिन उ पानी बोहते गेलक, बोहते गेलक। अब सांझी राजा बुलेक अलाए। उ देखलाए, पानी बहुत कमतिया है। ऊपरे से उ देखलाए, कुआं में कुछ मोती लेखे चमकात रहे। तब आदमी मन के कहलाए, उमन उतर लाए और एक ठेहुना पानी से उ मोती के निकलाए लाए। राजा बहुत खुश होलाए, कहलाए, मोर रानी के सबसे कीमती हीरा के अंगठी के ई कुआं में गिराए दे रहे और भाई, तो बहुत मेहनत कर ले और मोर रानी के यह कीमती हीरा के तो पावे के लगिन मदद कर ले, तोर इनाम ले, कह के उके ढेर सारा धन दिलाए। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, परमेश्वर जब हमरे मनवा जाइत के कुछ देवे खोजन तो हमारे मनवा मन के मन, हमार मनवा बुद्धि से शायद हमरे मन के बुझे के नहीं पारिल। कुमारी मरियम के जीवन में भी उस शायद वो दिन सब रहस्य के नहीं बुझते हुए भी ग्रहण कर लाए। क्रिसमस हमार लगिन परमेश्वर के रहे सुंदर तोहफा है के हमरे मन के जीवन में जे कोनो परमेश्वर देवे ना से के यदि हमरे मन खुशी रिझे मन से ग्रहण करब, तब हमरे मन भी ईश्वरीय हे वरदान के ग्रहण करे पारब। संत मरकुस के सुसमाचार 3:31 और 35 वचन में हमरे मन पढ़िला। प्रभु कहेला, केहर मोर आयो के, केहर मन मोर भाया बहिन है काए? ऊ मन है काए जे मन अब्बा परमेश्वर के वचन के सुनेन और के अपन दिल में जोगाए रखेन। कुमारी मरियम सबसे पहले यह वचन के पूरा कर लाए, ईश्वरीय न्योता के निमंत्रण के हाँ भर लाए, आज्ञाकारी बन लाए और प्रभु के आयो बन लाए। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, जब जब हमरे मन प्रभु के वचन के ग्रहण करीला, स्वीकार करीला, आज्ञाकारी बन के चलीला, तब हमरे भी प्रभु के आयो, भैया, बहन बने के लगिन हमरे मन के भी एक सुंदर अवसर मिलेला। यह क्रिसमस के काल में प्रभु यीशु हमर जीवन में, हमर परिवार में, हमारे हृदय रूपी चरनी में और एक बेर जन्म लेवे खोजेना। ओहे प्रभु एहे क्रिसमस के रहस्य द्वारा ना एकला परमेश्वर हमर साथ में, मगर परमेश्वर मन वाले के हमर बीच में रहे लगिन आवे खोजा थाए। का हमरे मान ओहे प्रभु यीशु के न्योता करे के लगिन तैयार रही? ओहे प्रभु यीशु के हमारा मन और दिल के आँख खोल के चिन्हे के लगिन तैयार रही? ओहे प्रभु हमार बीच में आवात हैं, बिल्कुल हमार करीब में आए। हमरे मान एहे आगमन के चौथा एतवार में प्रवेश करते हुए यीशु ख्रिस्त के ओहे रूप के चिन्हे के लगिन कोशिश करब। हमार अड़ोस पड़ोस में गरीब दुखी मन के रूप में वहे प्रभु हमारे बीच में भी आवात हैं। मानवा के रूप में, दुखी दरिद्र के रूप में प्रभु हमारे बीच में आवात हैं। चलो तबे प्यारे भाई और बहन मान, ओहे प्रभु के हमार हृदय से, हमार कोरा में, हमार जीवन में अपनाते हुए हमरे मन अपने आप के परमेश्वर के वो अनमोल वरदान के पावे के लगिन तैयारी करब। कुमारी मरियम लेखे समर्पण करब, जेकर द्वारा कि हमरे भी प्रभु यीशु के आइयो, अब्बा, भैया, बहन, यार, दोस्त, संगी, साथी होई कुन ईश्वरीय कृपा से भरपूर हो जाब। आमेन।